हाव, हाव। ले ना, ठीक हे। अरे हाव, हाव, बोल देत हंव, एला तैयार होय बर। ले, ठीक हे। हाव, हाव, बोल देत हंव। हाव, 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 ए ले, बोल देत हंव, बोल देत हंव। ले, ठीक हे, रखत हंव। हाव, पाँव परत हंव, पाँव परत हंव। हाव, हाव। ए, कोन ला ठीक हे, ठीक हे कहत हस? हाँ? काकर फोन हे? अरे, ओ भैया हे, फोन लगाय रिहिस हे भाई। ओ टूरा बर टूरी देखे जाबो कहिके फोन लगाय रिहिस हे भाई। तो जल्दी तुमन तैयार हो कहे हे भाई। जल्दी तैयार हो जाओ। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अरे नहीं, नहीं, मैं नहीं जावंव ओकर बर टूरी देखे ला। साले कब के टूरी खोजत हे भाई, आज ला नहीं मिलत हे। बुड़गा तको हो जाही। अभी कहूँ अपन बर खोजते ना, तो लाइन लग जातिस, लाइन। क्या बोला तूने? हाँ, लाइन लग जातिस। भारी बरत हस ना, हाड़ी सही। गोदर मुहा गतर के। अरे, टूरी मन के नहीं, गारी देवइया मन के कहत हंव। तहूँ ह बुढ़त काल म। कौन है? ले ठीक हे, हाँ, जा बा, तैयार हो जा, आतेच होही वो। मैं नहीं जावंव ओकर संग, ओकर संग जाबे त बेइज्जती होथे त होथे, अउ गारी मार पड़थे तेन अलग। नहीं देखे हस पिछले तारीख के ला? अउ आपो मन नहीं देखे होहा त नीचे डिस्क्रिप्शन म लिंक हे, जाके देखव अउ कमेंट म बताओ। हाँ। तैं नहीं जास त मत जा, नहीं मैं जाहूँ। अउ देखत हंव कइसे लइका नहीं मिलथे। मैं जाहूँ त पक्का करवा के आहूँ, जादा होही त धर के घला ले आहूँ। बड़ा। फूफा होगे तैयार गा। ए दे, ए आदमी ह एमे दरियाई घोड़ा असन बइठे हवय। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लौटा। अउ मैं कहूँ, एला तैयार हो गई, तो लकर लकर आवत हवय। अरे चलो जल्दी तैयार हो ना गा। ओती बाबू गारी देवत हे, कचर कचर करत हे, सब आते बइठे हवय। चल जल्दी कर। अरे मैं नहीं जावंव तोर संग लइका देखे ला। वो जाथे वो भैंसिन ह। भैंसिन मतलब तोर दीदी ह, तोर फूफू ह। दीदी जाथे? हाँ दीदी। अरे तैं ह चल ना गा, गऊ तैं ह कइसे करथस? चल, चल तैयार हो भई तैं ह। अरे तोर दीदी ह देखे हे टूरी ला, ओकरे संग मजा आए दारी। ए दारी उहू ला तो समझ में आना चाहिए, कतका गारी मार पड़थे ते ह। चल रे, चल, चल। हाँ, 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 चल, चल। चल। बैठ, बैठ। अरे बैठ जा, दे चाबी मोला। मैं देखे जात हस ना, तोर बर देखे जात हंव। चल बैठ ओती। चला डरबे ओ। मैं चला डारिहूँ। एक चला रहे हैं रिक्शा ला। अरे फूफा जाए रहितिस। का फूफा फूफा रे? हाँ? का फूफा फूफा? अरे मोर देखे लइका हे, मैं जादा जानहूँ ना, तोर फूफा जादा जानही। चल गले का बैठ, सीट बेल्ट लगा। ओकर असन लइका करोड़ों में नहीं हे। तो क्या नाचूं मैं? रोड में, रोड में लाही धुन का, रोड में लाही धुन का पर। अरे ता चुपे रह तो यार। तोर फूफा सही गोठियाथस तहूँ ह। इस बेचारे का कोई कसूर नहीं। हाथ दे, हाथ दे, हाथ दे। अरे वो टूरी तैयार होइस कि नहीं वो? एती बर सगा मन आते होही। बेरा हो गे हे। होवत हे, होवत हे। पहिली आन तो दे सगा मन ला। ये दे, यही घर हरे। तैं हा लड़की ला देखे हव कहत हस, बने हे ना लड़की ह? अरे बढ़िया हे रे, बढ़िया हे। अउ नर्स हे, नर्स, अस्पताल में। अरे बाबा, बाबा। वो दरी आंगनबाड़ी मैडम हे कहिके पूरा आंगनबाड़ी भवन ला देखाय रहिस हे फूफा ह। अबे दरी तैं नर्स हे कहिके पूरा नर्सिंग होम असन ना टूरी ला मत देखा देबे। अरे वइसनहा नहीं हे। हाँ, थोड़ा कन सांवली हे, लेकिन सरकारी नौकरी में हे। बहुत अच्छा लगेगा। चल जही ना, चल उतर। चल तो जही, अब का करबे अब। अरे चलाय ल पड़थे बेटा, सरकारी नौकरी में हे, सरकारी नौकरी में। थोड़ा समझ, चल। अरे, आवा, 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 आवा। अरे, समधिन, आ पोटारलिन। और कहीं मतलब जोहारलिन। दादा, दादा, कैसे करथे यार? समधी समधी करके कूद परत हस। अभी कछु होय ना हुआ। आ, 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 आ भैया, आ, आ। आ बेटा। अरे, अहू बाबू ला अभीचे आना रहिस हवय, ओहू म बनियाई पहिने घूमत हवय। बाबू ए मोर। प्रणाम, प्रणाम। ये नोनी बाबू मन कोन ए? हमन लइका देखे ला आए हन। हाँ, हाँ। फिर हमर घर काकर लइका पैदा होगे? साले, बहू के फिर लइका हो गए और तैं घर के आदमी मन ला बताए नहीं हस। जनता माफ नहीं करेगी। अउ अतका दूर से लइका देखे बर पहुना घलो आ गए। धत रे साले पापी। लइका होए? अरे अइसनहा लइका नहीं गा। अउ नतनीन बर गा सगा बन के आहे, सगा ए। चल तो तैं ओती बर चल। हाँ, हाँ, तभे तो मैं सोचंव कि लइका होए अउ रोवत काबर नहीं हे। सियान आदमी, आन कहिबे त खजुवाथे कान, अउ थोरक म गुसिया के देथे तान तान। ये दे, यही हे लड़का हे, अउ लड़की ले बुलातेंव, तैयार वैयार होगे होही त। हाव, हाव, हाव। नाश्ता पानी ला लाबे बेटी। हाव। का हे, हॉस्पिटल गे रहिस हवय, अभीचे नइ आइस हवय ड्यूटी करके। नर्स हे ना वो, नर्स। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बैठ बेटी, बैठ, बैठ, आ। बैठ, बैठ। का नाम हे बेटी तोर? मोर धुम्मन। धुम्मन? अरे नहीं, नहीं, तैं हा हॉस्पिटल म जेन ना एम्बुलेंस चलाथस, हम ओखर नाम नहीं पूछत हन। तोर नाम, तोर का नाम हे कहत हवय। हव। अरे मोरे तो नाम हे धुम्मन। ए कइसन हे, ट्रक डंफर असन नाम हे धुम्मन। अरे, ए हे एखर राशि नाम हे। अरे, अपन चालू नाम ला बता ना। हाँ, हाँ। हाँ। अच्छा। ठीक, ठीक, ठीक। का हे चालू नाम? पुच्ची। त तोर का नाम हे बाबू? हैं? मोर बिल्ला। बिल्ला? ये का नाम हे? बिल्ला? अइसे लगत हे कि ये बिलाई के फूफा के नाम हे बिल्ला। अरे, तहू कुछ पूछ ना, हंसत हे तोर नाम ल सुन के। त तैं जेन हॉस्पिटल म काम करथस, उहाँ सबले ज्यादा आदमी मन मरत होही, है नहीं? कइसे? नहीं, मतलब थोड़ बहुत जेन जियत रहत होही ना, तेन तो तोला देख के मर जात होही। काबर? हॉस्पिटल के नर्स ए, धुन यमराज के दूत ए ददा के। तैं का काम करथस जी? मैं, मोर दुकान हे। दुकान हे? त तो जेन भी तोर दुकान म जात होही, उमन दुरिहा ल देख के लहुट जात होही। हव, कइसे? अरे शटर असन मुंह हे त भागबे करही ना, दुकान नहीं खुले कहिके। साले हो, लइका देखे बर आ हव कि अंताक्षरी खेले ला? अउ तुमन, ये मन तो सगा पहुना हे, सगा पहुना मन के सामने दांत ला निपोर के ही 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 हाँसत हे। साले ह। अब तुमन चुप रहा, मैं बात करत हूँ सगा पहुना मन से। सगा हो, नूनी के नाम, गांव, अता पता सबो ला मोबाइल में भिजवाए रहन। त रास वास दिखलाए हस महाराज में, काय गुण मिलत हे दोनों झन के? गुण? हाँ, गुण तो मिलत हवय, फेर मोरे बस म। एखर म पूरा गोबर हे, कुल मिला के एह पूरा गुड़ गोबर हे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।